আমার হুজুর কেবলার বিরুদ্ধে না আঙ্গুল তুলে বলে মানি না আওলাদ রসুল। আমি বললাম কেন? বলে কত আওলাদ রসুল বের হয়েছে, সাজদাই খুঁজে পাওয়া যায় না। আমরা বললাম আমাদেরকে টোকা দাও, আমরা তো আওলাদ রসুলের গাড়ির পিছনে দৌড়াই, ধুলাবালি নাক দিয়ে আমরা টেনেছি। আওলাদ রসুলের প্রমাণ চাও তোলা? তাহলে তোমরা শোনো, রসুল আকরাম সরকারে মদিনা सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बेटी माँ फातिमा ज़हरा के बेटे इमाम हुसैन के बेटे इमाम ज़ुल्ल आबिदीन के बेटे इमाम बाकर के बेटे इमाम ज़फ़र सादिक के बेटे इस्माइल बेटे कायन के बेटे काब के बेटे उमर के बेटे गफ्फार के बेटे गेसुदारस के बेटे मसवानी के बेटे तगम्मुस के बेटे सैयद ईसा के बेटे महमूद के बेटे अब्दुल रहीम के बेटे अब्दुल जलाल के बेटे अब्दुल रब के बेटे अब्दुल्लाह के बेटे गफूर शाह के बेटे नप्पस शाह के बेटे अबशा मुराद के बेटे हाजी हाशिम के बेटे यूसुफ शाह के बेटे सैयद मूसा के बेटे इलियास शाह के बेटे खुशहाल शाह के बेटे शाह खान के बेटे जमान शाह के बेटे सदर शाह के बेटे सैयद अहमद शाह सिरकोटी के बेटे सैयद मोहम्मद तैयब शाह के बेटे सैयद मोहम्मद ताहिर साबिर शाह। শুনে রাখো, আমার মাকে গালি দিলে আমি জেল কাটতে রাজি। আওলাদ রাসূলের বিরুদ্ধে জিহ্বা নাড়ে তার জন্য আমরা ফাঁসিতে ঝুলতে রাজি। আনাত করে বলা ঠিক কিনা? সব সহ্য করা যাবে, কিন্তু আওলাদ রাসূলের আঘাত সহ্য করা যাবে? জবান খুলে বলুন যাবে।